हालेलुया, प्रेज द लॉर्ड। मसीह यीशु के जिंदा खूबसूरत कादर नाम में आप सबको पादी नोबल सैमुअल का सलाम पहुंचे। हवा के दोष पर सरहदों की कैद से आजाद आपका दिल पसंद प्रोग्राम बाइबल टीवी ग्लोबल ब्रेकफास्ट शो लिए हुए हाजिर हूं। उम्मीद करता हूं कि जी आप ने अच्छी नींद ली होगी और आज की सुहानी सुबह के लिए हम खुदा का शुक्र अदा करते हैं, आपकी जिंदगी के लिए, आपकी मोहब्बत के लिए और इस सारी रफाकत और शराकत के लिए। बाइबल टीवी ग्लोबल आपका अपना दिलपसंद चैनल, जिसे आप बड़े शौक से, बड़े प्यार से देखते हैं, मोहब्बत करते हैं। हम इसके लिए खुदा उनका शुक्र अदा करते हैं। वो बहन भाई जो आज पहली दफा इस प्रोग्राम का हिस्सा बन रहे हैं, उनको भी हम खुश आमदीद कहते हैं, वेलकम कहते हैं और आपको बताना चाहते हैं कि आप इस चैनल को कैसे देख सकते हैं। सबसे पहला जो मैं समझता हूँ कि इजी जो वे है वो है आपकी वेबसाइट, क्योंकि जहां जहां भी इंटरनेट है वहां पर बाइबल टीवी है। तो हमारी जो वेबसाइट है वो है www.bibletvglobal.com। इस पर आप इस चैनल को देख सकते हैं। उसके बाद जादू बॉक्स है जी, अमेरिका, कनाडा में और दीगर ममालिक में इट्स वेरी पॉपुलर IPTV बॉक्स है, उस पर आप इस चैनल को देख सकते हैं। इसके अलावा जो अमेजॉन फायर स्टिक है उसको आप यूज कर सकते हैं। इट्स अ स्मॉल डिवाइस, आप वो लें और उसको इस्तेमाल करें। उसमें बाकी चैनल भी हैं और ये डिवाइस मेरे पास अभी मौजूद है और मैं आपको दिखाना चाहता हूँ कि ये छोटी सी डिवाइस है। इसको आप अपने टीवी के साथ आप लगा सकते हैं और इसके साथ रिमोट भी होता है, तो आप इसको यूज करें और अपने दिलपसंद चैनल जो है वो आप देख सकते हैं। इसके अलावा एप्पल टीवी जो है उस पर भी आप इस चैनल को देख पाते हैं। फ्री ऐप मौजूद है आपके मोबाइल पर। अगर आपके पास एप्पल मोबाइल है या आपके पास एंड्रॉयड है तो उस पर भी आप इस चैनल को जो है वो देख सकते हैं और बिल्कुल इजी है। ये आप जब ऐप पे जाते हैं तो उसको आप डाउनलोड करें और वहां पर आप को ये साइन जो है ये मिलेगा। मैं आपको दिखाता हूँ और इसको आप अपने मोबाइल पे जो है उसको डाउनलोड कर लें और जब चाहें आप इस चैनल को जो है वो देख सकते हैं। ये रेडियो भी है और टीवी भी है। आप जब इसको प्रेस करेंगे लाइव टीवी को तो ये देखें टीवी जो है ये आ गया है, तो इसको आप देख पाते हैं। तो ये एक तरीकाकार है इसका कि जिसके जरिए आप इस को देख सकते हैं। मैंने जो बताया कि IPTV के जितने भी बॉक्सेस हैं उन पर भी ये मौजूद है, तो उन पर भी आप इसको चैनल को जो है वो देख सकते हैं। तो अपने दोस्तों अजीजों को बताइए, खुद भी देखिए और अभी जो बहन भाई हमारे साथ इस प्रोग्राम का हिस्सा बन चुके हैं उनको भी मैं वेलकम कहता हूँ और मैं उम्मीद करता हूँ कि आप इस प्रोग्राम से बरकत पाएंगे। तो आइए हम आज के प्रोग्राम का आगाज करते हैं खुदावंद के खूबसूरत पाक कलाम की रोशनी में। अभी थोड़ी सी मैं प्रोग्राम में और भी चेंजेस जो है वो कर रहा हूँ, उम्मीद करता हूँ कि आपको पसंद आएंगी। तो जो डिवोशन हुआ करेगा सुबह जब हम खुदावंद के पाक कलाम को तिलावत करते हैं तो अपने डिवोशन आपको पता है कि उसमें कैरेक्टर बिल्डिंग के बारे में हम देखेंगे और इसके अलावा हम आज कुछ नए मज़ामीन जो हैं उनको भी आप डिस्कस करेंगे, क्योंकि हमने फिलिपियों के खत को हमने ख़त्म किया और उसकी स्टडी को कंप्लीट किया। इसके लिए मैं आपका बेहद शुक्रगुजार हूँ कि आपने साथ दिया और हम इस काबिल हुए कि हम उस स्टडी को जो है वो कंप्लीट कर सके। अगर आप के पास उस बुक के हवाले से, खत के हवाले से कुछ सवालात हों, कोई चीज़ आपको समझ ना आई हो, मुश्किल लगी हो, तो ज़रूर मुझे बताइएगा और थोड़ी सी हम उसकी समरी जो है उसको देखेंगे, जिसको कहते हैं ना कि याद दहानी के लिए कि जो पिछले हमने स्टडी की उसको हम देखेंगे। हमने इफिसियों और फिलिपियों के दोनों खतूत को जो है वो हमने स्टडी किया था। तो मुझे ज़रूर आप बताएं कि आप चाहते हैं कि मज़ीद जो खतूत हैं उनकी तफसीर जो है वो बयान की जाए, या कुछ और मज़ामीन जो है आपके मन में है, कोई और सब्जेक्ट है जो आप सीखना चाहते हैं, तो ज़रूर आप मुझे हुक्म कीजिए। मैं उस पर जो स्टडी करके तो ज़रूर आपके साथ उसको बांटूंगा। तो जो फेसबुक का जो पेज है उस पर आप मैसेज कर सकते हैं कि व्हाट सॉर्ट द सब्जेक्ट यू आर लुकिंग फॉर एंड if there's any comments you want to send that message to me, तो आप मुझे बताइए। और इसके अलावा जो हमारा व्हाट्सएप का नंबर है 00447718992824,
उस पर भी आप मुझे कॉल कर सकते हैं और अपने कमेंट्स जो हैं, अपनी राय का इज़हार जो है वो आप कर सकते हैं। तो आइए आज हम खुदा के पाक कलाम को देखते हैं और हम ज़बूर पहला जो है उसको तिलावत करेंगे, ज़बूर 1 वर्स 1 to 6 खुदा के पाक कलाम को देखते हैं। मुबारक है वो आदमी जो शरीरों की इस्लाह पर नहीं चलता और खताकारों की राह में खड़ा नहीं होता और ठट्ठाबाजों की मजलिस में नहीं बैठता, बल्कि खुदावंद की शरीयत में उसकी खुशनुदी है और उसी की शरीयत पर दिन रात उसका ध्यान रहता है। वो उस दरख्त की मानंद होगा जो पानी की नदियों के पास लगाया गया है, जो अपने वक्त पर फलता है और जिसका पत्ता भी नहीं मुरझाता। सो जो कुछ वो करे बार बार होगा। शरीर ऐसे नहीं, बल्कि वो भूसे की मानंद से हवा उड़ा ले जाती है। सॉरी। इसलिए शरीर अदालत में कायम ना रहेंगे, न खताकार साधकों की जमात में, क्योंकि खुदावंद साधकों की राह जानता है, पर शरीरों की राह नाबूद हो जाएगी। खुदावंद के सुंदर पाक कलाम के पढ़े और सुने जाने पर खुदावंद की बरकत हो। आमीन। आइए हम दुआ मांगे और खुदावंद की शुक्रगुजारी करें। खुदावंद बुजुर्ग पाक खुदा, तेरा शुक्र, तेरी तारीफ करते हैं कि तू हमें संभालता, कुव्वत और ताकत बख्शता है। खुदावंद हम रात की हिफाजत के लिए तेरा शुक्र करते हैं और आज की सुहानी सुबह के लिए तेरी शुक्रगुजारी करते हैं। खुदावंद आज के इस प्रोग्राम को तेरे हाथों में देते हैं, तेरे लोगों के लिए तेरी बरकत चाहते हैं। खुदावंद तू हमारी रहनुमाई करना, अपने पाक से मामूर करना। और ए प्यार खुदावंद, तमाम अजीजों को तेरे जख्मी हाथों में देता हूँ, तेरी पनाह में देता हूँ। तेरे फरिश्ते इनकी हिफाजत निगहबानी करें और ए प्यार खुदावंद हमें अपने पाक से मामूर कर, ताकि तेरी पाक मर्जी के मुताबिक तेरे कलाम को तेरे लोगों तक पहुंचा सकें। सारे इस बाइबल टीवी के लिए और इसके सारे प्रोग्राम के लिए तेरा शुक्र अदा करते हैं। खुदावंद तुम्हारी बड़ी मदद का रहनुमाई फरमा, यीशु के जलाली नाम में ये दुआ मांगते हैं, आमीन। जब हम स्कूल में थे तो ये बात सीखी कि मैन नोन बाय हिज कंपनी, आदमी जो है वो अपनी रफाकत से और जिन लोगों के साथ वो बैठता उठता है उससे पहचाना जाता है। तो ये बात मन में बैठ गई कि आपकी जो फेलोशिप है, आपकी जो फ्रेंडशिप है, वो एक क्वालिटी फ्रेंडशिप होनी चाहिए। अगर आप इस बात पर गौर करें कि बहुत सारे लोग जो हैं वो जिंदगी में कामयाब क्यों नहीं हो पाते, तो उसकी बुनियादी वजह यह है कि उनकी जो फेलोशिप है वो ठीक नहीं होती, उनके दोस्त ठीक नहीं होते, जिन लोगों के साथ वो बैठते उठते हैं उनका इन्फ्लुएंस उन पे जो होता है, जिसकी वजह से वो जिंदगी में पीछे रह जाते हैं। अगर आप जिंदगी में कामयाब होना चाहते हैं तो आपको इस बात को बड़े गहरे तौर से सीखने की जरूरत है, परखने की जरूरत है कि आपकी फेलोशिप जो है, आपकी फ्रेंडशिप के हल्के में कौन लोग हैं, आपके इर्द गिर्द कैसे लोग हैं। हमने भी ज़बूर में से ये तिलावत किया, मुबारक है वो आदमी जो शरीरों की सलाह पर नहीं चलता और खताकारों की राह में खड़ा नहीं होता और ठट्ठाबाजों की मजलिस में नहीं बैठता। इसका मतलब ये है कि आपका बैठना उठना, आपकी फेलोशिप जो है वो बहुत ही इंपॉर्टेंट है। किन लोगों के साथ आप बैठते उठते हैं, आपका माहौल कैसा है, आपकी रफाकत कैसी है। अगर आप जिंदगी में कामयाब होना चाहते हैं, और यकीनन हम सब कामयाब होना चाहते हैं, तो अजीजों आपको अपने दोस्त जो हैं उनको बदलना पड़ेगा, आपको अपने माहौल को बदलना पड़ेगा, आपको अपनी फेलोशिप को तब्दील करना पड़ेगा। आप कहेंगे जी देयर इज अ लव, ऑफ कोर्स देयर इज अ लव, मोहब्बत, जी हाँ जरूरी है, लेकिन ये बात याद रखें कि आपका जो टाइम है वही बड़ा जरूरी है। आपकी जिंदगी में वक्त की क्या अहमियत है। वो जो कि टाइम वेस्टर है, आपका वक्त जाया करते हैं, बेसिकली वो आपकी जिंदगी को जाया करते हैं। वक्त जो है एक असासा है, एक कमोडिटी है। देयर सो मेनी टाइम वेस्टर इन अवर लाइफ, जो हमारे वक्त को उसकी उसकी कदर नहीं करते। और हमें खुद इस बात का मुहासबा करना है, खुद इस बात को देखना है, एनालिसिस करने हैं
कि हमने किन लोगों के साथ बैठना उठना है, और ये बात बहुत ही जरूरी है। कुछ लोग ऐसे जिनके साथ आपको, जिसे कहते हैं ना पार्शियल एसोसिएशन, वो जो आपके पास एक्स्ट्रा टाइम है, ठीक है, आप उनके साथ मिलें, बातचीत करें, उनको फोन करें, उनके साथ कम्युनिकेट करें। लेकिन कुछ लोग ऐसे जिनके साथ आपको मुकम्मल तौर पर अपने उस राब्ते को खत्म करने की जरूरत होती है, जो कि आपके लिए, आपकी जिंदगी के लिए, आपके खानदान के लिए, आपके बिजनेस के लिए डेंजरस होते हैं। ऐसे लोगों से हमें किनारा करने की जरूरत है, ऐसे लोगों से हमें बचने की जरूरत है। अब देखते हैं कि जो टॉक्सिक जो चीज कहते हैं ना, ऐसी ऐसी जो चीजें होती हैं जिनके अंदर जरासीम होते हैं, और ऐसी जो टॉक्सिक जो फेलोशिप है, फ्रेंडशिप है, बड़ी खतरनाक होती है, जो आपकी जिंदगी को आलूदा करती है, आपकी जिंदगी को तबाह बर्बाद करती है। हम इस बारे में बहुत दफा सोचते नहीं है किन लोगों के साथ हमारी रफाकत है, क्या वो लोग हमारे लिए, हमारे खानदान के लिए बाबरकत हैं या नहीं। हम शायद ये सोचेंगे कि खुदा यीशु मसीह जो है वो भी तो गुनाहगारों के साथ बैठते उठते, शराबियों के साथ बैठते उठते थे, लेकिन खुदा उन्हें जैसे काम नहीं करते थे, उनको क्लोन नहीं करते थे, उनको कॉपी नहीं करते थे। आप जरूर ऐसे लोगों से मिलें अगर आप उनकी तरबियत करना चाहते हैं, उनको समझाना चाहते हैं, उनको बचाना चाहते हैं। मेन थिंग इज व्हाट इज योर पर्पस ऑफ फेलोशिप विद दीज काइंड ऑफ पीपल। क्या आप सोशलाइज करना चाहते हैं, उनके साथ बैठकर अपना टाइम गुजारना चाहते हैं, या आप उनकी बेहतरी के लिए उनके साथ फेलोशिप रखना चाहते हैं। बीइंग अ पास्टर, this is my duty, this is my assignment to have fellowship with all sort of the people. I'm not here to judge anyone. लेकिन उसमें जो बुनियादी बात है वो ये है कि if you are having fellowship with these kind of the people, those who are toxic, you need to treat them, you need to correct them. और इसमें भी ये है कि आप उनको समझा दें, end of the day that is their will, because each and every person they are having that blessing of free will. खुदा ने उनको आजाद मर्जी में पैदा किया। खुदावन ने भी ये कहा कि अपने मोती सुरों के आगे मत डाल, जो आपकी बात सुनता है ठीक है, वरना आप, यहां तक लिखा है कि अपने पांव की खाक झाड़कर आप आगे चले जाए। तो ये भी बात याद रखें कि अगर कोई स्टर्बन है, इंटेंशनली वो आपको ह्यूमिलेट कर रहा है, आप उसको समझाते हैं, वो आपको इंसल्ट करता है, तो ये भी एक खतरनाक हालत है। डोंट वेस्ट योर टाइम and keep eye on your fellowship, your friendship. And if there's a need of change that friendship, go ahead, change it. उसको बदलिए। अगर आप नहीं बदलेंगे तो वो आपको बदल देंगे। ये भी बात याद रखें। अगर आप अपने रवैये को नहीं बदलेंगे, आप अपने माहौल को नहीं बदलेंगे, वो आपके माहौल को, आपकी शख्सियत को बदल देंगे और आप तबाह बर्बाद हो सकते हैं। Keep eye on your friendship and your fellowship. God bless you. आइए खुदा उनकी तारीफ करते हैं, खुदा उनकी स्ताइश करते हैं। खूबसूरत हमदो सना हम आपको लिए चलते हैं जी लुटन, जहाँ पर जो हमारी खूबसूरत क्वायर, खुदा उनका शुक्र अदा करते हैं सारी हमदो सना के लिए। तो आइए खुदा उनकी स्ताइश करते हैं।
ਸਾਰੇ ਲੋਕੋ ਸਾਡੇ ਰੱਬ ਨੂੰ ਧੰਨ ਧੰਨ ਆਖ ਕੇ ਗਾਓ, ਉਹਦੀ ਉਸਤਤ ਦੇ ਵਿੱਚ ਸਭੋ ਖੁਸ਼ ਆਵਾਜ਼ ਸੁਣ। ہم خدا کا شکر ادا کرتے ہیں یونائٹڈ مسیح چرچ فیلوشپ لوٹن کے لیے، کوائر کے لیے بھائی ساگر ہارمونیم پر تھے، عامر کوکر صاحب جو ہیں وہ کی بورڈ پر ساتھ دے رہے تھے، اور بھائی دلاور جو ہیں وہ طبلے پر، اور پیاری بیٹیاں جو ہیں وہ خدا کی حمد و ثنا کر رہی تھیں۔ ہم خدا کا شکر کرتے ہیں۔ اگر آپ سیٹرڈے کو ہمیں جوائن کرنا چاہتے ہیں تو 2 بجے آپ ہمیں جوائن کر سکتے ہیں۔ یونائٹڈ مسیح فیلوشپ فارلے ہل میتھوڈسٹ چرچ نارتھ ڈرفٹ وے لوٹن LU15JE، یہ ایڈریس ہے LU15JE، یہ پوسٹ کوڈ ہے۔ تو ضرور آپ ہمیں جوائن کیجیے گا۔ اس سیٹرڈے پاکشاہ کی رسم ادا کی جائے گی، اور اس کے ساتھ ساتھ اگر آپ سنڈے کو بات کرنا چاہتے ہیں، اگر آپ کسی اور چرچ کا حصہ نہیں ہیں، تو سنڈے کو ہیسٹن ایشین یونائٹڈ ریفارم چرچ 309 وکریج فارم روڈ، ہیسٹن TW50DR، یہ ایڈریس ہے جی۔ صبح 10:30 بجے انگلش میں یہ بات ہوگی، جس میں پاکشاہ کی رسم ادا کی جائے گی، اور اس کے بعد 2 بجے پاکشاہ کی رسم بھی ادا کی جائے گی۔ 2 بجے اردو اور ہندی میں ہم یہ بات کریں گے۔ So you are all welcome to join us in Heston and in Luton. In Luton we are worshiping at 2 o'clock every Saturday in Methodist Church, and in Heston we are worshiping in English at 10:30 and 2 o'clock in Urdu and Hindi. So you are all welcome to join us in this wonderful church, and you will be blessed by the worship and by the teaching of the Word of God. تو آئیے ہم خدا ان کے پاک کلام کی جانب بڑھتے ہیں۔ مقدس مرکز کا انجیلی بیان، اس کا 5 باب، اس کی پہلی 20 آیات کو ہم خدا ان کے پاک کلام سے تلاوت کریں گے۔ I hope you got your Bible with you. آپ کے پاس آپ کی بائبل مقدس ہونی چاہیے۔ مقدس مرکز کا انجیلی بیان، اس کا 5 باب، پہلی 20 آیات خدا ان کے پاک کلام میں سے ہم دیکھیں گے۔ مارک چیپٹر 5 verse 1 to 20، پیج 38۔
खुदा का पाकलाम सुनिए। और वो झील के पार गरासीनियों के इलाके में पहुंचे, और जब वो कश्ती से उतरा तो फिलफौर एक आदमी जिसमें नापाक रूह थी कब्रों से निकलकर उससे मिला। वो कब्रों में रहा करता था और अब कोई उसे जंजीरों से भी ना बांध सकता था, क्योंकि वो बार बार बेड़ियों और जंजीरों से बांधा गया था। लेकिन उसने जंजीरों को तोड़ा और बेड़ियों को टुकड़े टुकड़े किया था, और कोई उसे काबू में ना ला सकता था। और वो हमेशा रात दिन कब्रों और पहाड़ों में चलाता और अपने ताई पत्थरों से जख्मी करता था। वो यीशु को दूर से देखकर दौड़ा और उसे सिजदा किया और बड़ी आवाज से चलाकर कहा, आई यीशु खुदा ताला के बेटे, मुझे तुझसे क्या काम? तुझे खुदा की कसम देता हूं, मुझे अजाब में ना डाल। क्योंकि वो उससे कहता था, आए नापाक रूह इस आदमी में से निकला। फिर उसने उससे पूछा, तेरा नाम क्या है? उससे कहा, मेरा नाम लश्कर है, क्योंकि हम बहुत हैं। फिर उसने उसकी बहुत मिन्नत की कि हमें इस इलाके से बाहर ना भेज। और पहाड़ों पर सुरों का बड़ा हौल चल रहा था। बस उन्होंने उसकी मिन्नत करके कहा कि हमको इन सुरों में भेज दे ताकि हम उनमें दाखिल हों। बस उसने उनको इजाजत दी और नापाक रूहें निकलकर सुरों में दाखिल हो गई, और वो गौल जो को 2000 का था कड़ाड़े पर से झपट कर झील में जा पड़ा और झील में डूब मरा। और उसके चराने वालों ने भागकर शहर और देहात में खबर पहुंचाई। बस लोग ये माजरा देखने को निकलकर यीशु के पास आए, और जिसमें बदरूहें थी, यानी बदरूं का लश्कर था, उसको बैठे और कपड़े पहने और होश में देखकर डर गए। और देखने वालों ने उसका हाल जिसमें बदरूहें थी और सुरों का माजरा उनसे बयान किया। वो उसकी मिन्नत करने लगे कि हमारी सरहद से चला जा। और जब वो कश्ती में दाखिल होने लगा तो जिसमें बदरूहें थी, उसने उसकी मिन्नत की कि मैं तेरे साथ रहूं। लेकिन उसने उसे इजाजत ना दी, बल्कि उससे कहा कि अपने लोगों के पास अपने घर जा और उनको खबर दे कि खुदाओं ने तेरे लिए कैसे बड़े काम किए और तुझ पर रहम किया। वो गया और दुकोप्लस में उस बात का चर्चा करने लगा कि यीशु ने उसके लिए कैसे बड़े काम किए, और सब लोग ताज्जुब करते थे। खुदाओं के खूबसूरत जिंदा मौतबर लाखता ला तब्दील पाक कलाम के पढ़े सुने और समझे जाने पर खुदा उनकी बरकत हो। आमीन। आइए खुदा उनकी हम करते हैं और बढ़ते हैं जी हेस्टन एशियन यूनाइटेड रिफॉर्म चर्च क्वायर की तरफ, और खुदा उनकी शुक्रगुजारी करते हैं, खुदा उनकी स्ताइश करते हैं।
وہ زور میرا ہے میرا پیار ہے ਉਹਦੇ ਨਾਲ کیا ہی خوبصورت الفاظ ہیں جی. وہ ہمارے چھپنے کی جگہ ہے, ہماری پناہ گاہ ہے, ہمارا زور ہے, ہماری جان کا لنگر ہے, ہمارا محکم قلعہ ہے. ہم خدا ان کا شکر ادا کرتے ہیں ڈھول کی تاب پر اور طبلے کی تاب پر, ہارمونیم کی لے پر. کیا ہی خوبصورت حمد و ثنا, ہم خدا ان کا شکر کرتے ہیں. عزیزو, میں ہمیشہ یہ کہتا ہوں کہ جو ہمارا چرچ ہے ہیسٹن ایشین یونائٹڈ ریفارم چرچ, ہر سنڈے وہاں پر کنونشن ہوتی ہے. خدا ان کا شکر ہو کہ جس طریقے سے آپ آتے ہیں چرچ میں, پارٹیسپیٹ کرتے ہیں, عبادت کرتے ہیں, کوائر کے ساتھ مل کر حمد و ثنا کرتے ہیں, بہت ہی برکت ملتی ہے. اور جب بھی سنڈے گزرتا ہے دوسرے سنڈے کا انتظار شروع ہو جاتا ہے کہ کب یہ دن آئے گا اور ہم خدا ان کی بات کریں گے. اور آپ دیکھیں کہ جن دنوں لاک ڈاؤن تھا, لوگ جو ہیں وہ کتنے اس بات کے لیے خواہش مند تھے کہ یہ چرچ کب کھلے گا. اور میں نے زوم پر اور سوشل میڈیا پر آپ کے ساتھ اس رفاقت و شاق کو جاری ساری رکھا, اور آپ نے بھی بھرپور ساتھ دیا. تو ہم جدا نہیں ہوئے ایک دوسرے سے, ہم روح میں بندھے رہے, خدا ان کی عبادت اور اس کی حمد و ثنا کرتے رہے. تو میں آپ کے لیے, آپ کی محبت کے لیے, آپ کے پیار کے لیے, اور خاص طور پر میں اپنی ٹیم کے لیے, اپنے میوزیشینز کے لیے خدا ان کا بے حد شکر گزار ہوں کہ آپ خدا ان سے پیار کرتے ہیں اور آپ ساتھ دیتے ہیں. خدا ان آپ سب کو بڑی برکت دے. تو آئیے ہم جھکیں, خدا ان کے حضور سرنگو ہوں, اس کی شکر گزاری کریں جو ہمیں قوت بخشتا ہے. اس قوت بخشنے والے میں کل ہم نے سیکھا تھا کہ اس طاقت بخشنے والے میں ہم سب کچھ کر سکتے ہیں. ایوری تھنگ از پاسبل. ہم خداون میں جو ہے جب خوش رہتے ہیں, مسرور رہتے ہیں, تو خداون ہمیں برکت دیتا ہے. خداون کے حضور جھکیں اور خداون سے دعا مانگیں. ہاللیلویا, تھینک یو جیسس. خداون تیرا شکر. We praise you, worship you, we adore you because you are worthy of all the praise and honor. There is none like you. You are our Savior. We rejoice. We are happy in you because you make us happy. Heavenly Father, we come before you. We worship you. You are the living God. خداون تیرا شکر کرتے ہیں, تیری تعریف کرتے ہیں. Heavenly Father, we give you praise that we are all together by the power of your Spirit. There is nothing which can separate us from your love. کوئی بھی چیز ہمیں تیری محبت سے جدا نہیں کر سکتی. نہ موت, نہ بیماری, نہ دکھ, نہ کال, نہ ننگا پن, کوئی بھی چیز ہمیں تیری محبت سے جدا نہیں کر سکتی. خدا تیرے لوگ تیری محبت میں بندھے ہوئے ہیں. We are all one in your love. Holy Father, we give you praise that you are giving us opportunity, that we are sharing your love with your people through this media. Almighty God, we ask your anointing and your power upon you people. Please help us, lead us,
guide us, inspire us, that we may understand your wisdom. Be with your people. In Jesus' name we ask this. Amen. Hallelujah. Thank you, Jesus. आप अपनी जिंदगी की सरहदों में इसको रखना चाहते हैं? This is my question. We all got the territory, boundaries. हमारी अपनी सरहदें हैं, इनफरादी तौर पर, खानदानी तौर पर, इज्तिमाई तौर पर. We are living in boundaries. हमारी जिंदगी की जो सरहदें हैं उनमें कौन होना चाहिए? किसको आप रखना चाहते हैं? ये सवाल आज मैं इस स्टडी के शुरू में आपके सामने रखना चाहता हूं. शुरू में जो हमने बात सीखी अबाउट फेलोशिप, अबाउट फ्रेंडशिप, दैट वाज वेरी इंपॉर्टेंट. हम किसको दोस्त बनाना चाहते हैं, किसके साथ रफाकत रखना चाहते हैं, किसको पसंद करते हैं, कौन हमारी जिंदगी में रहे, ये हमारी अपनी चॉइस है. खुदावंद यीशु मसीह हमारे साथ रहना चाहते हैं. वो हमारे दिल के दरवाजे पर दस्तक देते हैं. वो अंदर आना चाहते हैं हमारी बाउंड्रीज में. वो वहां रहना चाहते हैं. लेकिन हमारे दिल की जो कंडीशन है वो कैसी है? दिल सब चीजों से ज्यादा हिलाबाज है. खुदा यीशु मसीह जब उस जगह पहुंचे, गरासीनियों के इलाके में, और वहां पर वो एक शख्स से मिलते हैं जो कि कब्रों में रहता था. बज़ाहिर वो जिंदा था लेकिन था मुर्दा, लिविंग डेड. उसको होश नहीं थी. पहली बात जो उसकी हालत थी, लेट्स फोकस अपॉन हिज कंडीशन. अपने ताई पत्थरों से जख्मी करता था. उसको बेड़ियों से, जंजीरों से बांधा जाता था और वो उन बेड़ियों को, उन जंजीरों को तोड़ देता था, टुकड़े टुकड़े कर देता था. There was a demonic forces inside of him. लिखा है कि वो हमेशा रात दिन कब्रों और पहाड़ों में चलाता और अपने ताई पत्थरों से जख्मी करता था. बहुत सारे ऐसे लोग हमें इस दुनिया में नजर आते हैं, बज़ाहिर तंदुरुस्त, चलते फिरते, लेकिन इब्लीस की कैद में जिंदा लाशें, जो रोते हैं, चलाते हैं. हमारे बड़े अजीज दोस्त विजय बेनेडिक्ट, जो कि बॉलीवुड के बहुत ही मशहूर सिंगर रहे, बहुत सारी फिल्मों में उन्होंने गाया, वो अपनी टेस्टिमनी शेयर कर रहे थे और उन्होंने बताया कि पाजी साहब, मैंने बहुत बड़े बड़े जो एक्टर हैं, एक्ट्रेस हैं, जो सिंगर हैं, जब वो प्लेटफॉर्म पे आते हैं, स्टेज पे आते हैं, जब वो परफॉर्म करते हैं, दे आर गिविंग हैप्पीनेस टू अदर पीपल. They are shouting, they are praising them, they are enjoying their singing, their performance. ये कहता है कि वही लोग उनको कहता है कि मैंने उस स्टेज के पीछे रोते हुए देखा. उन लोगों को कमरों में, होटल के कमरों में शराब पीते रोते हुए देखा है. They are carrying their dead bodies inside of them. अपनी लाश अपने अंदर लिए फिरते हैं. There's so many businessmen, rich people, they are spending their money for the sake of their health and joy, drinking alcohol, taking drugs. मैं एक सर्वे रिपोर्ट पढ़ रहा था, तो उन्होंने कहा कि जो
यूके में जो नोट हैं, कैश नोट जो हैं, 59% जो नोट थे उन पर ड्रग पाई गई, क्योंकि जब वो उस नोट को लेते हैं उसके ऊपर जो पैसे होते हैं उसके ऊपर वो ड्रग को रख कर तो उसको वो सूंघते हैं, इनहेल करते हैं उसको नाक के जरिए. So you can imagine what is the situation in our society. All the people, they are living double standard life. Apparently, they are looking very successful, wearing nice clothes, driving nice car, living in a nice houses. But inside of them, they are dead. रोते हैं, कराते हैं. अगर आप इस बात को और ज्यादा गहरे तौर से मुशाहिदा करना चाहते हैं, देखना चाहते हैं, तो आप जो सुइसाइड का जो रिकॉर्ड है उसको निकालिए. You'll be surprised. Not the poor people, they are going for the suicide, but the large number of rich people, they are going to kill themselves. अमीर लोगों ने they went for the suicide. There was nothing lack of anything in their lives, but there was a lack of peace in their lives. They were away from God. तो ये शख्स जो है कोई से काबू में नहीं ला सकता था, और वो अपने ताई पत्थरों से जख्मी करता था. लिखा कि वो यीशु को दूर से देखकर दौड़ा और उसे सिजदा किया और बड़ी आवाज से चलाकर कहा, यीशु खुदा ताला के बेटे, मुझे तुझसे क्या काम, तुझे खुदा की कसम देता मुझे अजाब में ना डाल. किसने सिजदा किया? वो तो शख्स अपने होश में नहीं था, उसके अंदर लेजेंड था. तब उससे पूछा गया कि आपका तेरा नाम क्या है? कि मेरा नाम लश्कर है, क्योंकि हम बहुत हैं. एक लीजेंड में एक डिवीजन जिसे कहा जा सकता है, because I'm an army person, so I can tell you 6,000 people normally in one division. एक कोर होती है, एक डिवीजन होती है, फिर एक यूनिट होती है. तो ये एक सिस्टम है, एक हायरार्की है. कोर कमांडर होता है, एक डिवीजन कमांडर होता है, ब्रिगेडियर जिसको कहा जा सकता है, या एक कर्नल होता है जो कि सी होता है, कमांडिंग ऑफिसर होता है किसी भी यूनिट का. फिर उसके नीचे और सूबेदार और बाकी लोग जो कैप्टन मेजर वह जो होते हैं. तो एक डिवीजन में रोमन जो सोल्जर होते थे, एक लीजेंड में 6,000 पीपल. इसका मतलब है कि उस एक शख्स में एक लीजेंड 6,000 evil spirit he was carrying in his body, and 6,000 legion they bow before our Savior Lord Jesus Christ. उन्होंने यीशु को सिजदा किया और कहा, आए यीशु खुदा ताला के बेटे, मुझे तुझसे क्या काम. Evil spirit knows that he is a savior, he is a son of God. वो उसकी अलूहियत को जानते हैं. शैतान भी थरथराते और कांपते हैं, जानते हैं कि वो खुदा का कदूस है, वो खुदा का बेटा है. और इस शख्स ने ये भी कहा कि तुम्हें अजाब में ना डाल. खुदा की कसम देते हैं. He was begging, रिक्वेस्ट कर रहे हैं. उनको पता है उसकी अथॉरिटी का, उसके इख्तियार का, कि यीशु उनको आग और गंधक की झील में डाल सकता है. बट दिस अ टाइम, हमें अजाब में ना डाल, अभी वक्त नहीं आया. खुदावन दुनिया का इंसाफ करने वाला है, जज है. He got authority and power to judge the people. उसने उस पुराने सांप को, इब्लीस को आग और गंधक की झील में डालना है. When there will be a judgment. But on that day, when that guy, he was possessed by these evil spirits, they were begging, don't judge us, don't punish us, हमें सजा ना दीजिए. यहाँ पर लफ्ज अजाब लिखा है.
ہمیں عذاب میں نہ ڈال، کیونکہ وہ اس سے کہتا تھا اے ناپاک روح اس آدمی سے نکلا، اس کو آرڈر کر رہا تھا، living in that person، اس میں رہ رہی تھی۔ عزیزو، خدا ان کے پاس یہ اختیار ہے، قدرت ہے۔ It's a clear picture of the divinity of our Savior, Lord Jesus Christ. I want to tell my brothers and sisters, those who don't believe that Jesus Christ is the Son of God, you can see the evil spirits, the fallen angels, they are declaring that He is the Son of God. He is the Holy One. He is Kadush. وہ قدوس ہے، وہ پاک ہے۔ Evil spirit, they are declaring that, not the person. وہ انسان نہیں، یہ ان کی گواہی ہے۔ اور وہ لوگ جو کہ اس کو خدا کا بیٹا نہیں مانتے، وہ ان شیطانی قوتوں سے بھی زیادہ برے ہیں۔ ان کو معلوم ہے کہ وہ کون ہے، کیونکہ وہ خلقت کا مبدا ہے، وہی ابتدا اور انتہا ہے۔ He was in the work of that creation. آؤ ہم انسان کو اپنی صورت، اپنی شبیہ پر بنائیں۔ خدا کی روح پانی کی سطح پر جنبش کرتی تھی۔ He's a part of the Trinity. خدائے ثالوث، یسوع المسیح، خدا کا بیٹا جو اس میں سے نکلا، اس کی ذات کا پرتو اور اس کی ذات کا نقش ہے، وہ خدا ہے۔ اور وہ لوگ جو اس کو خدا کا بیٹا نہیں مانتے، they should read this text. If they don't believe on the verdict of the men، اگر وہ انسانوں کی بات کو نہیں مانتے، اگر وہ ہماری بات کو نہیں مانتے، listen and see what the evil spirit they are saying۔ اس کو پتا تھا کہ وہ ہمیں عذاب میں ڈال سکتا ہے، اور انہوں نے اس کی منت کی، درخواست کی، ریکویسٹنگ، التماس کی کہ ہمیں اس سوروں کے غول میں بھیج دے۔ یہ ایک ایسا خطہ تھا، ایک ایسی جگہ تھی جہاں پر جو جینٹائلز تھے، جو غیر قوم کے لوگ تھے، وہ رہتے تھے گراسینیوں کے علاقے میں، کیونکہ یہودی سور کو حرام سمجھتے ہیں۔ تو میں یہاں پر یہ بات بتانا چاہتا ہوں کہ جو مسلمان بہن بھائی جو یہودیوں کو اور کرسچنس کو جو کافر کہتے ہیں، کہتے ہیں کہ وہ ناپاک ہیں، they should know that یہ جو باتیں جو ہمارے مسلمان بہن بھائی جو سور کو ناپاک سمجھتے ہیں، یہ ساری باتیں وہیں سے آئی ہیں، وہاں سے انہوں نے سیکھی ہیں۔ تو یہودی تو اس کو پسند نہیں کرتے تھے، وہ گوشت کو نہیں کھاتے تھے سور کے۔ اب جو یہاں پر جو انگلش کلچر ہے، that's not a Christian culture, brother and sister. They were nomadic people. یہ وہ لوگ تھے جو کہ جنگلوں میں رہتے۔ Go back to the history of the English people. It's nothing to do with the Christianity. اگر لوگ یہ کھاتے ہیں، شراب پیتے ہیں، it's nothing to do with the Christian ideology. This is a culture. کلچر جو ہے وہ آپ کے فیتھ کو ڈومینیٹ کرتا ہے۔ انفارچونیٹلی جو سب کانٹیننٹ کے لوگ ہیں، جو باقی جو وہ سمجھتے ہیں کہ جی جو کرسچینٹی ہے وہ یہ ہے۔ مسیحیت تو 2000 سال پہلے زیادہ ہو گئے وہ اس دنیا میں نظر آئی، اور خدا یسوع مسیح نے چرچ کو قائم کیا۔ Of course, this large group of people, those who are fruit of the English missionaries، جو ہمارے بہن بھائی وہاں پر گئے، جنہوں نے مشن کا کام کیا، مشنری ورک کیا افریقہ میں، سب کانٹیننٹ میں، we are thankful to them کہ انہوں نے خدمت کی اور ہمیں خدا ان کے بارے میں بتایا۔ لیکن جو کچھ بھی یہ ہوتا ہے اس کلچر میں، چاہے وہ ہومو سیکچولیٹی ہے، چاہے وہ ڈرنکنگ پرابلم ہے، ایٹنگ ہیبٹس ہیں، it's nothing to do with the Christianity۔ مسیحیت شراب نوشی سے منع کرتی ہے۔ ہم اس بات کو سمجھیں، خیر ایک الگ مضمون ہے، لیکن انہوں نے اس سے کہا کہ ہمیں اس علاقے سے باہر نہ بھیجو، اور وہاں پر
पहाड़ पर सूरों का बड़ा हौल चल रहा था। बस उन्होंने उसकी मिन्नत करके कहा कि हमको इन सूरों में भेज दे ताकि हम उनमें दाखिल हो। बस उसने उनको इजाजत दी और नापाक रूहें निकल कर सूरों में दाखिल हो गई, और वो गोल जो कोई 2000 का था कराड़े पर से झपट कर झील में जा पड़ा और झील में डूब मरा। और उसके चराने वालों ने भागकर शहर उद्यान में खबर दी। वो तो लेबरर्स थे, वो काम करने वाले थे। मैंने बताया कि यहूदी ये काम नहीं करते थे, गैर कौम के लोग जो थे वो ये काम करते थे। वो उनको पालते थे और फिर उनको बेचते थे, और उनको खाने वाले भी गैर कौम के लोग होते थे। आज भी जो शराब पीने वाले हैं मसीहों के नाम पर, वो गैर मसीही हैं। अगर आप एनालिसिस करें, हजारों की तादाद में जो लाइसेंस हैं वो इशू किए गए पाकिस्तान में। हमारे क्रिश्चियन तो बेचारे अफोर्ड ही नहीं कर सकते। वो कहाँ पे इतनी इतनी महंगी बॉटल जो है वो इंग्लिश शराब जो है खरीदेंगे। उनके नाम पर पीने वाले जो हैं वो दूसरे लोग हैं। और यही बात है कि वहां पर उस एरिया में ना तो कोई जाता था, उसको नापाक एरिया समझते थे। वहां पर सुरों का कारोबार होता था, गैर कौम के लोग वहां पर रहते थे। लेकिन खुदावन की मेहरबानी और फजल को देखें कि वो वहां पर गए, उन्होंने रिस्क लिया, उस शख्स को उन्होंने शिफा दी। और वो जो नापाक रूहें थी वो उन सूरों में गई और वो पहाड़ पर से गिरकर जो है वो तबाह बर्बाद मर गई। अब हुआ क्या कि वो जो कि मजदूर थे वो गए और उन्होंने जाकर तो बताया कि भी देखें, यीशु ही वाज वेरी पॉपुलर, जीसस वाज वेरी पॉपुलर एट दैट टाइम। तो उन्होंने बताया कि जी उस शख्स ने ऐसा किया है कि वो जो शख्स था जो कि बदरू गिरफ्ता था उसमें से बदरूहें निकली हैं और वो सूअर जो है उसने मार दिए हैं। अब वो लोग ये माजरा देखकर आए और उन्होंने देखा कि वो शख्स जो है वो भला चंगा बैठा है, कपड़े पहने हुए है, नंगा था, होश में आ गया। खुदा ने उसको शफा दी। अब वो लोग उसकी मिन्नत करने लगे कि हमारी सरहदों से बाहर चला जा। सेल्फिशनेस, खुद गर्जी, सेल्फ सेंटर्डनेस, सेल्फ इंटरेस्ट। हमारा कारोबार तबाह हो गया है, हमारे सुअर मार दिए हैं, हमारी सरहदों से बाहर चला जाए। वी डोंट वांट टू सी यू इन आवर बाउंड्रीज। हम तेरी मिन्नत करते हैं कि तू यहां से चला जाए। अजीजों, इस दुनिया में भी ऐसे बहुत सारे लोग हैं। They don't want to see Jesus in their boundaries. अगर आप देखें कि मसीहों की जो खिदमात हैं, हॉस्पिटल, स्कूल्स, चैरिटीज, रिहेबिलिटेशन, कम्युनिटी डेवलपमेंट, आज अफगानिस्तान में क्या हो रहा है? Because they don't want to see Jesus in their boundaries. आज सब कॉन्टिनेंट में क्या हो रहा है? लड़ाइयां, झगड़े, फसाद। Because they don't want to see Jesus in their boundaries. हमारे स्कूल ले लिए गए, हमारे बिजनेस तबाह कर दिए गए, because they don't want Jesus in their boundaries. हो जी, जो स्कूल हैं उनके अंदर मसीहों को, मसीह जो है वो लोग तालीम देते हैं, मुसलमानों को कन्वर्ट करना चाहते हैं। अरे भाई, इतने बड़े बड़े लीडर जो हम आपसे पढ़ कर गए, कौन कन्वर्ट हो गए? हम लोगों को इंसान बनाते हैं, वो जो कि बदरू गिरफ्ता है। अभी मैं देख रहा हूं कि जो हालात वहां पर हो रहे हैं, how the devil is working in the lives of the people. टेररिस्ट, लोगों को मारा जा रहा है, उनको किस तरीके से अजियत दी जा रही है, दुख दिया जा रहा है। लोगों की मजबूरी है, वहां से निकल नहीं पा रहे। मैं आपको गारंटी के साथ ये कहता हूं कि आज अगर पाकिस्तान में, इंडिया में ये कहा जाए कि जो क्रिश्चियन है उन सबको हम ले जाएंगे पाकिस्तान से, अमेरिका ले जाएंगे, कनाडा ले जाएंगे, यूके ले जाएंगे,
لوگ فوراً جائیں گے. ایک مجھے واقعہ یاد ہے کہ کینیڈا نے ایک بار یہ اعلان کیا تھا، اور دیٹ واز آئی تھنک 1984 اینڈ 83 کی بات ہے. تو وہاں پر وہ جو کچھ ایریا تھا اس کو آباد کرنا چاہتے تھے، تو انہوں نے پرائرٹی جو ہے وہ کرسچن کو دینا شروع کی کہ ہم کرسچنس کو وہاں پر آباد کرنا چاہتے ہیں. تو بہت سارے جو مسلمان تھے وہ کہتے جی ہمیں لیٹر دے دیں، ہم جانا چاہتے ہیں، ویزا لینا چاہتے ہیں. تو میرے پاس آتے تھے جی ہمیں لیٹر دے دیں، بنا دیں گے. جب پارٹیشن ہوئی تو جو سکھ تھے وہ مسلمانوں کو قتل کر رہے تھے، غارت گری تھی، اور جو مسلمان تھے سکھوں کو قتل کر رہے تھے، اور کرسچن بیچارے سینڈوچ بنے ہوئے تھے بیچ میں. تو بہت سارے جو لوگ تھے وہ کراس پہن کے تو اپنی جان بچاتے تھے کہ نہیں جی ہم تو نہ سکھ ہیں نہ ہم مسلمان ہیں، ہم تو کرسچن ہیں. عزیزو، سچائی چھپ نہیں سکتی. خدا نے اس میں سے کہا کہ تم سچائی سے واقف ہو تو سچائی تمہیں آزاد کرے گی. پیپل آر ڈائنگ وداؤٹ کرائسٹ. آپ کو یسوع کی ضرورت ہے، آپ کو خدا کی محبت کی ضرورت ہے. اگر آپ یسوع کو قبول کریں گے، اس کو اپنی باؤنڈریز میں رکھیں گے، اس کو اجازت دیں گے کہ وہ آپ کے لیے کام کرے، آپ کو بچائے، تو خدا کا پاک روح کام کرے گا. میں پچھلے دنوں ویسے میں بیٹھا ہوا تھا اور میری کچھ لوگوں سے بات چل رہی تھی اسکول کے نیشنلائز کرنے کے حوالے سے کہ جی انہوں نے جو ہمارے جو کرسچن اسکول تھے ان کو نیشنلائز کر دیا بھٹو نے. تو میں ان کو یہ کہہ رہا تھا کہ یہ سب سے بڑی مسٹیک تھی کہ مولانا کوثر نیازی کے کہنے پر آپ لوگوں نے، پیپلز پارٹی نے، وہ ہمارے اسکول اور کالجز جو ہیں ان کو اپنے نیشنلائز کر دیا، ان کو قومی تحویل میں لے لیا. اور اب اس کا نتیجہ یہ نکلا کہ جو ایک معیاری اسکول تھے، اسٹینڈرڈ تھا جو ایجوکیشن کا، وہ تباہ و برباد ہو گیا. جو امیر لوگ تھے ان کے لیے تو مشکل نہیں تھی، انہوں نے بیکن ہاؤس میں اور باقی اسکولوں میں اپنے بچوں کو بھیجنا شروع کر دیا. ایچیسن میں پڑھنا شروع ہو گئے عمران خان صاحب جیسے لوگ. لیکن جو غریب طبقہ تھا، جو ریڈی وال تھے، ٹانگے والے تھے، سبزی بیچنے والے تھے، انہوں نے اپنے بچوں کو اسلامک اسکولوں میں بھیجنا شروع کر دیا، فری ایجوکیشن. اور وہ لوگ فنیٹک بنے، فنڈامنٹلسٹ بنے، جو مدرسوں میں پڑھنے والے تھے طالبان بن گئے. اور آج آپ اپنے ملک کا حال دیکھ سکتے ہیں. ہم انگلش کو برا کہتے ہیں. سر سید نے کہا تھا، سید احمد خان نے، انگلش پڑھیں، ریاضی پڑھیں. اسے کہا ایک مٹھی آٹے کی دے دو، میں آپ کو یونیورسٹی بنا کے دے دوں گا. اور اس نے علی گڑھ یونیورسٹی بنا دی. آج ہمارے ملک کا جو حال ہے وہ یہی ہے کہ شیطان وہاں پر جو ہے نا وہ گردش کر رہا ہے. ہماری زندگیوں میں، ہماری باؤنڈریز میں یسوع نہیں ہے. انڈیا کی جو سیکولر اسٹیٹ جس کو وہ بات کہتے ہیں جی سیکولر، لیکن اب تو سیکولر نہیں رہی، وہاں پر انہوں نے اپنا جو ایجوکیشن سسٹم ہے اس کو انہوں نے مشنریوں کے ہاتھوں میں دیا. ننز اینڈ فادرز جو ہیں رومن کیتھولک چرچ کے یا باقی جو مشنری ادارے ہیں جو پروٹیسٹنٹ ہیں وہ اسکول کو رن کر رہے ہیں. they don't have any problem. ان کو اگر فنڈ چاہیے ہوتے ہیں اٹلی سے، دیگر ممالک سے، بیلجیم سے، اسکاٹ لینڈ سے، وہ منگوا لیتے ہیں. اسکول کی ریپیئرنگ کروانی ہے، کچھ کروانا ہے ان کو، they don't have any issues. ہمارے اسکولوں کی جو حالت ہے وہ آپ کے سامنے ہے. بیکاز we don't have funds. ہمارے پاس تنخواہیں دینے کے لیے پیسے نہیں ہیں ٹیچرس کو، پینشن دینے کے لیے پیسے نہیں ہیں. وہ بھی کہہ رہے ہیں جو وہ لنگڑے گھوڑے جو ہیں ہم آپ کو واپس کر دیں گے. اور وہ ٹیچر بیچارے کہہ رہے ہیں جنہوں نے پچھلے 30-35 سال کام کیا، وہ کہتے ہیں ہمارا کیا ہوگا، ہمیں کون پینشن دے گا، ہمارے جو بینیفٹ ہے ان کا کیا ہوگا. لیکن یہ ادارے ہمیں واپس ملنے چاہیے، وہ ہماری ملکیت ہے، وہ ہماری پراپرٹیز ہے. میرا آج اس مادھم سے، اس ٹیلی ویژن سے، اس پروگرام کے ذریعے آپ کو یہ پیغام ہے کہ آپ اپنی زندگی کی سرحدوں میں یسوع کو رکھیں. ڈونٹ تھنک اباؤٹ یور بزنس، یور پرسنل انٹرسٹ کہ جی ہمارے پتہ کیا نیشنلائز ہوئے اسکول، اس میں کن لوگوں کو فائدہ ہوگا؟ جو بزنس پیپل تھے.
اس میں کرسچن بھی تھے, ہمارے اپنے کرسچن بھی تھے. I don't want to say that. جنہوں نے سوچا کہ جی اگر اسکول نیشنلائز ہو جائیں گے تو ہمارے پرائیویٹ اسکول جو ہیں وہ کامیاب ہو جائیں گے. انہوں نے اپنے اسکولوں کو کامیاب کرنے کے لیے کہ تاکہ جو لوگ ہیں مسلم جو ہیں وہ ہمارے اسکولوں میں آئیں, اور اس کے ساتھ سینٹ لکھ دیا, سینٹ پال, سینٹ جان, سینٹ پیٹر, اور ان اسکولوں کو کامیاب کرنے کے لیے انہوں نے جو مسیحی ادارے تھے ان کو کہا ہمارے لیڈر کو لے لیجیے, ہمیں کوئی پرابلم نہیں. گھر کو آگ لگ گئی گھر کے چراغ سے. I was there. I was a young lad at that time. I was in school. میں اس پروٹیسٹ میں شامل تھا جو راولپنڈی میں ہوا, جہاں پر جیمز اور باقی لوگ جو ہیں ان کو شہید کیا گیا, جہاں پر فیصل احمد نے جو ہے وہ مار کھائی. I was part of that protest. مجھے پتا ہے کیا ہوا تھا راولپنڈی میں. عزیزو, آپ اپنی زندگی کی سرحدوں میں کس کو رکھنا چاہتے ہیں؟ یہ میں کوشچن جو میں نے پہلے کیا تھا ابھی بھی آپ سے کرنا چاہتا ہوں. آپ اپنی زندگی میں کس کو چاہتے ہیں؟ اور وہ شخص کہتا ہے کہ جی میں یسوع آپ کے ساتھ رہنا چاہتا ہوں. یسوع نے کہا نہیں, جاؤ اور اپنے جا کر گاؤں میں بتاؤ لوگوں کو کہ خداوند نے تمہارے لیے کیسے کیسے کام کیے ہیں. That's our responsibility. یہ ہماری ڈیوٹی ہے کہ ہم لوگوں کو بتائیں کہ خداوند نے ہمارے لیے کیسے کام کیے ہیں, کیسے عجیب کام کیے. اگر یسوع نے آپ کی زندگی میں کام کیا ہے, اور سب سے جو بڑا کام یسوع نے کیا ہے ہماری نجات کا کام سب کی زندگی میں کیا ہے. خداوند نے ہم سب کے لیے یہ بہت بڑا کام کیا ہے. آئیے اپنی زندگی کی سرحدوں میں یسوع کو رکھیے, لوگوں کو بتائیے کہ خداوند نے آپ کے لیے کیسے بڑے کام کیے ہیں, کہ آپ کو خداوند نے نجات دی ہے, رہائی دی ہے, مخلصی دی ہے, اپنا پاک روح دیا ہے, اپنے روح میں سے دیا. اس نے ہمیں یتیم اور تنہا نہیں چھوڑا. اور اگر ابلیس آپ کو ستاتا ہے, آپ کو باندھا جاتا ہے بیڑیوں سے, زنجیروں سے, آپ کو روحانی ہتھیاروں کی ضرورت ہے, روح کے ہتھیار لینے کی ضرورت ہے, روح کی تلوار لینے کی ضرورت ہے, نجات کا خود پہننے کی ضرورت ہے, صلح کی خوشخبری کے جوتے پہننے کی ضرورت ہے, راست بازی کا بختر لگانے کی ضرورت, تاکہ آپ ابلیس کے جلتے ہوئے تیروں کا مقابلہ کر سکو. ہمارا مقابلہ خون اور گوشت سے نہیں بلکہ ابلیس کی ان فوجوں سے ہے جو آسمانی مقاموں میں ہے. وقت نہیں ہے کہ میں ڈیمونالوجی پہ اور بات کر سکوں, لیکن ضرور ہم آئندہ آنے والے دنوں میں اس کے اور زیادہ اس پر غور کریں گے. لیکن آج میں صرف آپ سے ہی درخواست کرنا چاہتا ہوں کہ اپنی باؤنڈریز میں, اپنے گھر میں, اپنے خاندان میں, اپنے معاشرے میں یسوع کو رہنے دیں. اگر آپ آرام, چین اور سکون سے رہنا چاہتے ہیں, آئیے دعا مانگیں. خداوند تیرا شکر ہو, تیری تعریف ہو کہ تو ہماری زندگی کے سرحدوں میں رہنا چاہتا ہے. خداوند تو ہمیں زندگی دیتا ہے, شفا دیتا ہے, قوت دیتا ہے, طاقت دیتا ہے. خداوند میں تیرے لوگوں کے لیے تیری برکت چاہتا ہوں. خداوند ابلیس جو ہمیں پیارا خداوند دکھ دیتا ہے, جسمانی طور پر, روحانی طور پر ستاتا ہے, خداوند ہمیں تو اپنی پناہ میں لیے رہے. ہم تیرا اختیار چاہتے ہیں, تیری قدرت چاہتے ہیں, تیرا دانا ہاتھ چاہتے ہیں. خداوند ہم دعا کرتے ہیں افغانستان کے لیے, پاکستان کے لیے, انڈیا کی کلیسیا کے لیے, اور اس ملک کے لیے جس میں ہم رہتے ہیں, جہاں جہاں بھی ہم رہتے ہیں, کینیڈا میں, یورپ میں, امریکہ میں, ایشیا میں, خداوند افریقہ میں. خداوند تیرے پاک روح کو مانگ لیتے ہیں, تیری قدرت کو مانگ لیتے ہیں, تیری طاقت کو مانگ لیتے ہیں, تیرے اختیار کو مانگ لیتے ہیں. ابلیس کو شرمندہ کر, اپنے لوگوں کو رہائی دے, تاکہ خداوند ہم سب یہ کہہ سکیں کہ یسوع نے ہمارے لیے بڑے بڑے کام کیے ہیں. خداوند اپنے لوگوں کو بڑی برکت دے, بیماروں, یتیموں, لاچاروں کے ساتھ ہو, سب کو اپنی پناہ میں لیے. آج کا تمام دن تو ہماری حفاظت و نگہبانی کر. خداوند اپنی کلیسیا کے لیے, عالمگیر کلیسیا کے لیے تیری برکت چاہتے ہیں. پھر خداوند آئندہ دنوں میں جو بھی خداوند ہم عبادات کنڈکٹ کرتے ہیں, خداوند جو بھی دیگر پروگرام ہیں, ان سب میں تیری مدد چاہتے ہیں. اپنے لوگوں کے ساتھ انہیں بڑی برکت دینا. یسوع کے بابرکت نام میں یہ دعا مانگتے ہیں, آمین. خداوند اپنا چہرہ آپ کا جلوہ گر فرمائے. خداوند آپ کے بدن, جان اور روح کی حفاظت کرے. آپ کا بلانے والا سچا ویسے کرے گا
اور ہمارے خدا یسوع مسیح کا فضل، رب آپ کی محبت، پاک و رفاقت و شفقت اب سے لے کر ہمیشہ تک آپ سب کے ساتھ اور دنیا بھر کے مقدسین کے ساتھ اب سے لے کر ہمیشہ ہمیشہ تک ہوتی رہے، آمین۔ تھینک یو جی، خدا آپ سب کو بڑی برکت دے۔ کیپ واچنگ بائبل ٹی وی گلوبل، اور ہمیں اپنی دعاؤں میں یاد رکھیں۔ بائبل ٹی وی کو ضرور آپ سپورٹ کریں، اپنے گفٹ، اپنے ہدیہ جات جو ہے اس چینل کے لیے دیں، تاکہ خدا ان کا کلام جو ہے وہ لوگوں تک پہنچے اور خدا ان کی بادشاہت کے لیے ہم لوگوں کو تیار کر سکیں۔ خوش رہیں اور خوش رکھیں۔ گاڈ بلیس یو، تھینک یو۔